बा चर्चा बड़ी सुनले बानी यूपी बिहार में चर्चा बड़ी सुनले बानी यूपी बिहार में तनिया के कमर हिला हो गोरी बेतिया बाजार में तनिया के कमर हिला हो गोरी बेतिया बाजार में म्यूजिक विराज खूब हिलवलू पटना घटना भइल बहरियारी नाची देखेला तोहर दीवाना जिला मोतिहारी का बुझलू गोरको खूब हिलवलू पटना घटना भइल बहरियारी नाची देखेला तोहर दीवाना बाजिला मोतिहारी बैठल बा सिवान तोहरे इंतजार में बैठल बा सिवान देखो इंतजार में गोरिया के कमर हिला जाओ तनी बेतिया बाजार में गोरिया के कमर हिला जाओ तनी बेतिया बाजार में तनी बेतिया बाजार में ढोड़ी देखा के अपन ये गोरी मार करवलू हाजीपुरी में कुमारी संदेश कहे ससिला लेना कौन जिला बा शहर में सही का हो ढोड़ी देखा के अपन ये गोरी मार करवलू हाजीपुर में कुमारी संदेश कहे ससिला लेना कौन जिला बा शहर में चौकी कूद के तुरले बारू जिला जवार में चौकी कूद के तुरले बारू जिला जवार में तनिया के कमर हिला जाओ गोरी बेतिया बाजार